वो हरिश्चंद्र, उसकी परीक्षा ली विश्वामित्र भगवान ने। सजनो, राजा हरिश्चंद्र, रानी तारावती, लड़का रोहतास, तीनों काशी में बिकने के लिए चले जाते हैं और काशी जी में रुक्का मारण लागे, मुर्दे तीन बिकाऊ सै, ले लो ना कोई मोल, और काशी जी के बाजार में फिरे मारते बोल। अब तीनों बिक जाते हैं। उस हरिश्चंद्र को तो खरीद लिया कालिया भंगी ने, और तारावती को खरीद लिया रामलाल पंडित ने। सजनो, लड़का रोहतास अपनी माँ के साथ बिक जाता है। हरिश्चंद्र का काम उन पशुओं को पानी पिलाना, उसका नाम रख दिया हरिया। उधर से जो तारावती थी, जो रामलाल पंडित के रसोई में काम करती थी, उसका नाम रख दिया मदनावत, और लड़के रोहतास का नाम रोहित रखा गया। 21 दिन हो जाते हैं उस हरिया को अंजल खाए। सजनो, काया कमजोर होगी, रोज वरुणा नहर पर जावे, मटका पानी का भर कर ल्यावे। जब 21वां दिन आया, मटका डबोया और मटके को निकालने लग्या तो मटका उठ्या कोनी। बाट देखण लग्या, कोई आवै अर तेरे मटके का हाथ लगवावे। इधर से वह मदनावत जब वरुणा नहर पर पानी लेने के लिए आई, हरिया उसको देखता, बड़ा प्रसन्न होता, ओहो, ये तो तेरी पत्नी आई है। तो देखिए पंडित लक्ष्मी चंद की रागनी, दोनों के कैसे सवाल जवाब। आइए, कवि ने क्या लिखा भला? अरे कौन है भाई पानी भरने वाली? महाराज आप। ओहो, मदनावत। जी महाराज। आज एक काम कर दे। के काम? आज मेरे घड़े का हाथ लगवा दे। घड़े का हाथ? हाँ। देखिए महाराज, मैं आपके घड़े का हाथ नहीं लगा सकती। क्यों? क्यों? क्योंकि आप एक भंगी के घर पे नौकर का काम करते हो और मैं एक ब्राह्मण के घर पे रहती हूँ महाराज। मैं आपके घड़े का हाथ नहीं लगाऊंगी। रानी। हाँ महाराज। आज ये आपका समय है, कल न मेरा भी आएगा। देखिए महाराज, आपकी इन बातों में आने वाली नहीं हूं मैं। समय तो किसी का भी आ सकता है, लेकिन घड़े का हाथ नहीं लगाऊंगी। रे रानी। रानी। थकेरी शेर होई, घणी री देर मन्नै घड़ा तो ठुआ दे मेरी नार, रे रानी तेरा दुख पारा भरतार। रानी। थकेरी शेर होई, घणी री देर, घड़ा तो ठुआ दे मेरी नार, अरे रानी तेरा दुख पारा भरतार। समय की विडंबना देखना, रानी थकेरी शेर होई घणी री देर। अच्छा। मैं सुबह से बैठा हूं तेरी बाट में। देखे महाराज। कि कोई आवै अर तेरे मटके का हाथ लगवावे। नहीं लगवाऊंगी मैं मटके का हाथ। घणी देर तै मदनावत मैं इधर उधर नै देख रहा, कोई माणस नजर नहीं आता, मैं निगाह चौगरद फेंक रहा। कोन्या रे बस की बात, मैं कई बै ठाठ देख रहा, और किसे का दोष नहीं, खुद लिखवा खोटी रेख रहा। और किसे का दोष नहीं, सब लिखवा खोटी रेख रहा। हे रे करम गति रे रानी, मरवा सती, मैं तो हो रहा सूं लाचार। रे रानी। घणी देर तै मदनावत मैं इधर उधर नै देख रह्या। अच्छा। कोई माणस नजर नहीं आता, मैं निगाह चौगरदे फेंक रह्या। ओहो। कोन्या बस की बात मेरे, मैं कई बै ठाठा टेक रह्या। अच्छा। और किसे का दोष नहीं, खुद लिखवा खोटी रेख रह्या। कर्म गति रे राणी मर्द जति, मैं तो हो रह्या सूं लाचार, रे राणी तेरा दुख पा रह्या भरतार। महाराज। हाँ। सारी काशी के अंदर रुक्का पाट्या था कि राजा हरिश्चंद्र अपणे सत पे, अपणे धर्म पे बिक गया। हाँ। आज मैं भी अपणे धर्म पे हूँ महाराज, वो दिन याद करो। कौन सा दिन है? सुन लो मेरी बात। बताइए। देख कदे कदे तै काशी जी का तू राजा था, मैं राणी, ढलती फिरती छाया हो सै समय कहाँ आणी जाणी। काले के घड़वे ढोवे तू, रामलाल घर पटराणी। क्यूकर ला द्यूं हाथ घड़े के, भंगी के भरता पाणी। क्यूकर ला द्यूं हाथ घड़े के, भंगी के भरता पाणी। ओ करम बिना ओ राजा, धर्म बिना ना होवे पाप की हार। अरे तेरा दुख पा रह्या। सुणी मेरी बात के कदे कदे तै काशी जी का तू राजा था, मैं राणी, ढलती फिरती छाया हो सै समय कहाँ आणी जाणी। तू काले के घड़वे ढोवे, मैं रामलाल घर पंडताणी। बता क्यूकर ला द्यूं हाथ घड़े के, भंगी के भरता पाणी। करम बिना ओ राजा धर्म बिना ना होवे पाप की हार। राणी तेरा दुख पा रह्या भरतार। कोई बात नहीं महाराज। जब सूर्य निकलता है, उसका अलग रूप होता है। बिल्कुल। बीच में आता तो अलग रूप होता है, फिर अस्त भी होता है। जब छिपेगा तो उगे भी गा। आज तेरा समय, कल नै मेरा समय भी आओगा। कोई बात नहीं महाराज। लोगो, थके पराक्रम शेर के मिर्ग पास रहे। आज उसकी पत्नी खुद इनकार करती हाथ लगवाने से। मेरी बात सुन ले। सुनाइए। ओ नैन कटोरे काजल डोर। बणी बणी के सब साथी सैं, कौन विपत न काटे है रे। अमृत भोग लाण नै होते, कौन जहर नै चाटे है रे। टोटा हो सै सब तै खोटे, हर दिन यो काटे रे। ब्याही बीर भी धोखा देगी, घड़ा ठुआण तै नाटे रे। ब्याही बीर भी धोखा देगी। ओ तू तो घड़ा ठुआण तै नाटे रे। के कहेंगे लोग म्हारा सोध्या जोग कैसे, भली रे करेंगे करतार। रे राणी तेरा दुख पा रह्या भरतार। मन्नै बहुत समय देखे हैं, मन्नै बहुत समय देखे हैं, बणी बणी के सब साथी सैं। आज माणस खर्चा करण लाग जाओ, 50 माणस धोरै बैठेंगे, अर फेर माणस में दुख विपता आ जा तो एक भी लवै कोन्या पांदा। सब दूर हट जाते हैं, सब दूर चले जाते हैं। बणी बणी के सब साथी सैं, कौण विपत नै काटै रै? अमृत भोग लाण नै हो तो कौण जहर नै चाटै रै? टोटा हो सै सब तै खोटा, हृदय नै यो काटै रै। और ब्याही बीर भी धोखा देगी, घड़ा ठुवाण तै नाटै रै। के कहेंगे लोग, म्हारा सध्या ना जोग, कैसे भली करेंगे करतार, राणी तेरा दुख पा रह्या भरतार। देखिए महाराज, हाँ। आप कुछ भी कहो, मैं आपके घड़े के हाथ नहीं लगा सकती, लेकिन आपने एक उपाय जरूर बता दूंगी। हाथ नहीं लगा सकती, उपाय बता सकती है। हाँ। क्या उपाय? ओ पिया जल में गोता मार, हो पिया जल में गोता मार, तले नै झुका लिए नाड़, घड़ा तेरे सिर ऊपर आ जाएगा। उपाय बता दिया कि पिया जी, इस मटके नै लेके नहर के अंदर प्रवेश कीजिए, मटका डबो के नीचे गोता मारिए, घड़ा कंध पै आ जाएगा, क्योंकि पाणी में वजन नहीं होता ना। हाथ नहीं लगा सकती। नहीं लगा सकती महाराज। क्या कहना चाहती है? सुनिए मेरी बात। श्री लख्मी चंद कह घटी बधी का मोल लगाणा होया करे। जो बहका दे माणस नै के आणा जाणा होया करे। टोटे में घर गाम छूट जा, वक्त ठिकाणा होया करे। अपणे कैसा समझ और का धर्म बचाणा होया करे। अपणे कैसा समझ और धर्म बचाणा होया करे। नारी सतियो सुणो, मर्द जदी क्यों होता फिरे ओ बार रे राणी तेरा उद्धार मरदा। मेरी नार रे राणी तेरा। ये सुणी मेरी बात। 500 रुपए से और युवा साथी प्रवीण परमार जी कई हजार रुपए पहले दिए, 500 रुपए से और सम्मान किया। गोविंद ठेकेदार जी, भावी सरपंच उम्मीदवार, 500 रुपए से और सम्मान किया, तहे दिल से धन्यवाद। श्री लख्मी चंद कै घटी बधी का मोल लगाणा होया करे। होया करे। जो बहका दे माणस नै के आणा जाणा होया करे। होया करे। टोटे में अगर गाम छूट जा, वक्त ठिकाणा होया करे। अच्छा। और अपणे कैसा समझ और का धर्म बचाणा होया करे। कहे नार सती सुणो मर्द जती, क्यों होता फिरे खवार। राणी तेरा दुख पा रहा।